करी हमरा के कहो ना तो हो जाए हो जाए रे बता ऐसे कर जाने हम पे सिताम जी ऐसे कर जाने हम पे सिताम जी ऐसे करी जाने हम पे सिताम जी ई बात जोले का आई ना तोले मजा ना आई मजा ये सीन करवा अरे दर्द दिल के बढ़ा के गई अरे दर्द दिल के बढ़ा के गई आई सगरी कुशीनगर का हमारे जातना भाई लोग बा आज से लोग का दिल का दर्द तनी सा बढ़ जाए आइल कुशीनगर में वो अरे एक दिन खातिर बाकी हल्फा मचा के गइल तू दर्द दिल के बढ़ा के गइल वो दर्द दिल के बढ़ा के गइल आइल तई में वो 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गइल आइल तई में वो 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गइल थोड़ी देर के लिए रुकना है खेल मंत्री जी आ रहे हैं अच्छा तो गिरीश यादव जी आ रहे हैं स्वागत बा मंत्री जी का लेकिन भाव है रहे आई लही तई में वो 4 दिन खातिर बाकी हल्फा आई लही तई में वो 4 दिन खातिर राजन भैया आजकल एगो जमाना रहे एगो तिरंगा नाम का गुटका चलत रहे आज तो रजनीगंधा चलता ढेर तो ओ समय एक जन स्टार रहना हमारी भोजपुरी का उगौले रहना अरे खालू तिरंगा अरे खालू तिरंगा अरे गोरिया हो फार के जा झार के बाकी ओई होई सवार के जा झार के बाकी ओई होई सवार के खालू तिरंगा गोरिया हो फार के जा झार के बाकी ओई होई सवार के जा झार के बाकी ओई होई सवार इतनी तुम तो ठहर परदेसी अरे साथ क्या निभाओगे तुम तो ठहर परदेसी साथ क्या निभाओगे तुम तो ठहर परदेसी साथ क्या निभाओगे तुम तो ठहर परदेसी साथ क्या निभाओगे सुबह पहली गाड़ी से घर को लौट जाओगे तुम तो ठहर बारिश से घर को लौट जाओगे ताई नहीं तई में वो 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गई आई नहीं तई में वो 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा
नई में